प्रेमी श्रोताओं। हाँ। दादा की रागनी, फरमाइशी रागनी। एक रागनी में प्रेमी श्रोताओं, चार कलियों के माध्यम से लुगाई के बारे में, औरत के बारे में बताया गया कि असली सुथरी लुगाई कौन सी हो है। रंग भूरा है तो सुथरी नहीं होया करती। ओए होए। घणी जांड मान लंबी लुगाई भी सुथरी नहीं होया करती। लुगाई किसी सुथरी होया करे, उसका शरीर के अंग की सब कुछ पर्दा में प्रशंसा करी। और आइएगा, सुनिएगा कैसे पंडित जी ने क्या बताया और क्या लिखा। न्यू बोल्या झांकी के मां, मैं गोला मारूं। हे रे बाट गोभिया सड़का। और एक निशाना चुकणे दूं ना, छलिया बाळकपणे का। तेरी झांकी के गोला मारूं, बाट गोभिया सड़का। एक निशाना चुकण दूं ना, छलिया बाळकपणे और 100-100 रुपए से मान सम्मान देते, धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी, आपका क्या नाम है? आपने तो इंस्टा पे फॉलो भी कर रखी हूँ मैं। 100 रुपए से मान सम्मान देते हैं, धन्यवाद, धन्यवाद। और पहली बात मैं बताया, पहली बात मैं बताया प्रेमी श्रोताओं, कैसे कैसे उसके केस और कैसे कैसे प्रशंसा करी और के लिखा। बहुत अच्छे। क्या बात है, बादली वाले। हेलो। हे रे काले काले, काले काले केस परी के, काले काले केस परी के। झुक री घटा पटेरे पे, ठूंगे ऊपर चोटी काली, लटके नाग मंडेरे। बहुत देर में नजर गई तेरे तेरे चंद्रमा चेहरे पे। सब बातां ने भूल गया इब, चांद करूंगा तेरे पे। चांद करूंगा तेरे पे। बिन हाली के संभले कोन्या। बिन हाली के संभले कोन्या। छेद पड़्या सरण का। एक निशाना चुकण दूं ना, छलिया झांकी के बाट गोभिया सड़का। एक निशाना चुकण दूं ना, छलिया बाळकपणे का। ये थोड़ी घणी। अरे तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया। ओ तेरी मोहब्बत ने एक वो कौन सा था? शाबाश। जी सा ले दिया कभी। एक वो कौन सा था जो 500-500 दे रहा था? यो है के? भाई रेणु। क्या बात है। आज बात 11,000 रुपए ती मान सम्मान कर दिया। थारे कन और किमे नी, ताली बजा लो। ये सारी चीज बता। थारा के चूड़ी फूटण का भय है, बजा लो। यो तो गोज में तो रुपये दे, तम तो रुपये भी ना देओ। और रेणु। हाँ जी। बादलगढ़ में बैठी है भिवानी तै, के न्यू मना के बजा लो ना, सारी ने बजा देगी। क्या बात है जयदीप। और बहुत ही अच्छे रागनी प्रेमी बिट्टू बाड़सा से 5100 रुपए से मान सम्मान करते हैं। धन्यवाद, धन्यवाद बिट्टू जी का। हाँ। और आदरणीय श्रोता, क्या नाम है इसका? अलिफ लैला। इसका नाम मैं काट दूं, इसका नाम है सलमान खान। है मेरे भाई, ना, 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 ना। और 11,000 रुपए से मान सम्मान करते हैं श्रोता, बार बार धन्यवाद, धन्यवाद। और कैसे चौथी कली में असली सुथरी लुगाई कौन सी हो है? असली सुथरी लुगाई, देखो जी, आप ऐसे करो, कैसे पार पड़ेगी? कोई नहीं। असली सुथरी लुगाई की चार निशानी बताई। ओहो! उसकी छाती कैसी होनी चाहिए, उसका पेट कैसा होना चाहिए, उसकी आंख्यां का इशारा कैसा होना चाहिए। ओ रेणु, इतनी खुल के मना बताओ, सारी ने जाणे हैं ये। कान में ठुमका, चाल में ठुमका, कमर पे चोटी लटके। अरे हो गया दिल का पुर्जा पुर्जा, लगे 85 झटके। ओ तेरा रंग है नशीला, रंग रंग है। ओ रंग है नशीला, रंग रंग है नशीला। चाल में ठुमका, कान में झुमका, कमर पे चोटी लटके। हो गया दिल का पुर्जा पुर्जा, लगे 85 झटके। तेरा रंग है नशीला, रंग रंग है नशीला। रंग है नशीला, रंग रंग है। पहलवान जी, आप भी नीचे दी देख लो। हो, तेरी मोहब्बत मेरी जवानी, चार दिनों की है जिंदगानी। तो आ मेरी रानी ले जा, ओ, आ मेरी रानी ले जा। और बिट्टू बांसा, हेलो, हेलो। हजारों रुपए से पहले मान सम्मान 1100 रुपए से, और आदरणीय श्रोता 1100 रुपए से मान सम्मान करते हैं। सभी का बार बार धन्यवाद, धन्यवाद। और चौथी कली में के लिखा उस्ताद जो? हाँ।